समाज कहेला मर्द के दर्द ना होला, असल में मतलब होला मर्द चुपचाप सहेला। बाकी सच ही बा, चुप्पी सहन शक्ति ना कई बार मजबूरी होला। हाँ। सबसे बड़ा दर्द तो ई बा मर्द के टूटे के हक ही ना बा। मर्द बा सह लेही, इहे बोल के सब जिम्मेदारी लाद देला। मर्द के पहचान ओकर नौकरी ना ओकर इंसानियत होखे के चाहिए। केहू के भावना दबावल मानसिक दिवालियापन के निशानी बा। जब तक कमात रही सब आगे पीछे घूमी, कमाई बंद, इज्जत मिलल बंद। माने मर्द के मोल ओकरे पगार से तय होला। जबले हाथ पांव चलत बा, जबले जेब गरम बा, तबले कदर बा। घड़ी के सुई जैसन जब तक चलत रहेला तबे तक ओकर मोल बा। लइका पैदा होते ही कुल के दीपक के ठप्पा लग जाला। बाकी उ दीपक जीवन भर जिम्मेदारी के आग में जरत रहेला। सहत रहे तो शेर कहल जाला, रोवे तो लइकी मतीन मत रोवा। माने बचपन से भावना के गला घोंट देहल जाला। जब जवान होला उ इंसान ना रह जाला, एगो एटीएम मशीन बन जाला। घर के जरूरत पूरा करे के जिम्मेदारी बिना कौनो बहाना के। समाज खाली मर्द के सफलता देखेला, उ कहाँ पहुंचल, कितना कमौलस। ओकरे संघर्ष आ त्याग के देखे वाला केहू ना होला। अगर मर्द एटीएम बन जाई तो एक दिन मशीन तक काम करी, बाकी इंसान भीतर से मर जाई। छांव देवे वाला पेड़ पानी ना पाई तो सूख जाई।